गायन का हालत बहुत खराब बा। खाए खातिर चारा भी ना बा। छोटा छोटा बछड़ा ना भूख से मरद बा ना सब। सरकार से रुपया लेवे खातिर एक ही रास्ता बा, और घाटा दिखा के गौशाला के गाय का मार दा। अरे बाप रे बाप, अरे पाप लागी। जे खुद खाए और दूसरे के भी खिलावे ना, वो धर्मी होवेला अधर्मी। धर्म के खिलाफ होलाऊ। अरे खुद भी सुधरा और दूसरे के भी सुधारा। ऐसा सोच रखे के चाहिए। हम गाय के चारा डाले के बतावे खातिर आइल बानी। अगर हमार नौकरी लग गई त सवा मन लाभ से भी खिलाइब। गाय माता तुहार बात जरूर सुनी है। आप बस मन लगा के पढ़ाई करा। जी महाराज की जय। गौ माता तब भगवान के भरोसे है, या फिर हमार जैसे गौ भक्तन के भरोसे। तू गौ माता के भूखा रख और तू पापी सब आपन पेट भरत हुआ, तो हम सब भूखा ही मर। गौशाला के जमीन अगर बेचल जाई तो कितना रुपया आई पता बाप के? करोड़ों रुपया आई, करोड़ों। असली पंचायत ना अब शुरू हुई। ई जमीन राजा जी गाय के दान देले बाड़न। उनकर वंश वाला ही दांव लगाई, उनकरा के ही ई जमीन मिल सकी। होकर वंशज के शैतान सिंह। दान में दिहल जमीन वापस न लिहल जा सकेला। ले सकत हैं। केहू के भी जाने का जरूरत ना बा। ई जमीन गौ माता के बा। बोमिया जी महाराज की जय। नाली के कीड़ा और हमरा से लड़ी। शैतान सिंह रणनीति लगा रख ले बाना, तो हम सबके भी रणनीति बनावे की पड़ी। गौशाला के धन के दुरुपयोग और घोटाला, बंदूक से गोली निकले में टाइम न लगी। जमीन तो हम ना छोड़ब, चाहे एकरे खातिर हमके गौशाला की सारी गाय का जहर दे के मारे के पड़े।